हेलो दोस्तों, सब मन के जोहार। एबी आदिवासी ब्लॉग में फिर से स्वागत है। तो हाय हेलो दोस्ती मन, कार्यक्रम আহা সবে ভালে আহা চাগে, মই भी ভালে, एकदम पूरा बिंदास हाई फाई। तो का बोला मारो तनी मान के একটা एकदम बढ़िया खुशखबरी माने इन्फॉर्मेशन देख चाहता माने। तो ई काल परसों 12 दिन सेप्टेम्बर 3 तारीख, सेप्टेम्बर 3 तारीख तो पूरा करम फंक्शन है गोलाघाट राजा अली में। तो हुआ अर्जुन लकड़ा अभी, तो सब मान के मोर बाटे से welcome जनाथ। तो सबे हुआ अटेंड होबई, मजा लगी, पूरा मजा फूर्ति करबई, करम मजा उपभोग करबई और मिलजुल के एंजॉय करबई, फूर्ति करबई। और प्रथम क्लिपটা দেখো अर्जुन के लकड़ा के एकदम তার পিছে মই তুমি তার বাকিটা কথা আছে মানে। আরে ঘুরে দেবে মোকে বয়া, কাজিরাঙ্গা গুয়াহাটি ঘুরাই দেবে মোকে भैया। जोहार, मैं लागो अर्जुन लकड़ा और मैं रावरे मगर बीच में आशा और पुरुष संघत कर संगे करम मनाए के लागिन मैं आवत 3 सितंबर के राजा अली जगह है के और डिस्ट्रिक्ट के गोलाघाट। तो जेते भी मोर जवरा फैन माने सब एकदम पहुंचबा एकदम और बहुत मजा लागी रे। और सब आवा एकदम, कादो पानी तानी जे भी आवी सब एकदम आवा। ठीक, धन्यवाद, जोहार। तो हाँ गाइस, तोहनी तो देख लेला एखन पूरा फुल इन्फॉर्मेशन पाई गेला, हम पूरा विश्वास लगिले। तो मोर बाटे से अनुरोध है सबे आबा, मजा लगी, मिलजुल के नाचबई और मोर चैनल के सब्सक्राइब करबा हले से माने मैं हुआ के प्रोग्राम वीडियो सब हेरी करबो, यूट्यूब में डालबो, तो तोहनी मन देखे पाबा। और एकदम पूरा साइज दाइज के पूरा एकदम पूरा टिप से जितना मोर संगी साथी एकदम दादा भौजी दादा दीदी एकदम आयो आबा, जितना मोर टेंगा बासा एकदम भाई बहन मन और सुंदर सुंदर छड़ा छड़ी मन सबे आबा। मोर बाटे से अनुरोध जना तोहनी मन के मजा लगी, सब मिलजुल के नाचबई और पारले लग पाबई तोहनी मन के, हेटाই মই आशा रखा थो, बड़े मजा लगी। तो हो पारे मैं तो हेरी हानिके हिया तिनसुकिया हानसरा में जाइक नहीं पारलो, ओकर लगी सॉरी, लेकिन मैं हुआ जात हो। तो देखे पाबा आरो मोर वीडियो सब और पारले लग करे भी चेष्टा करबई। तो आशा रही सबे मिलबई, मजा लगी। और का बोलो मारो ए देवा दिन যাবই সেদিনে ভেটাবই আর বাকি সব মই দেখাবো। তো বাই বাই, ভালে রহবা, সুস্থ রহবা और মিলবই।